स्टूडियो दिल्ली। गैया के गोबरा लेके चलानी पे घर आंगना, गैया के गोबरा लेके चलानी पे घर आंगना। त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, त घरे घरे होखा त पूजा। नारियर चढ़ाई माई के गायब हमहू गीतावा, चल के लगाइब माई जी के हमहू टिकावा। नारियर चढ़ाइब माई के गायब हमहू गीतावा, चल के लगाइब माई जी के हमहू टिकावा। माई के मेला लगल बजहवा लेके तू चल सजाना माँ, माई के मेला लगल बजहवा लेके तू चल सजाना माँ। त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना। घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, माई जी के गायब गीतिया जगाइब हम आला खावा, उनके से मांगम सजनमा गोदी में बाला कावा। माई जी के गायब गीतिया जगाइब हम आला खावा, उनके से मांगम सजनमा गोदी में बाला कावा। सरवन संजय जी से हमहू गवाइब बचारावा, संजीत बीरू लाल जी से गवाइब हम बचारावा। त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना, त घरे घरे होखा त पूजा बाजे पाचा बाजना। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।